दयाकोरी ये वीडियो को शेष जाए देखंतु भल लगे लाइक शेयर और सब्सक्राइब करने सह डाण पटे थिबा बेल आइकन को दबांतु। या फଳରେ हमर नुआ नुआ वीडियो संपर्क रे आपण सूचना पाई परिबे। असीमा महापात्र, गीतांजलि महापात्र, मोनालिसा महांती एवं मोनालिसा स्वामी कर्नेल सुजन महांती भुवनेश्वर उपकंठर डेरास निकट रे एमाने आरंभ करिसेंती महू चाष। एथिपाई जो सब्सिडी आमे नेलु आमको प्रति बॉक्स पिछा ओडिशा गवर्नमेंट राज्य सरकार आमको देले एथिरे 800 टंका पर बॉक्स आउ पर हनी कॉलोनी पाई 800 रुपीस। तो टोटल गोटे बॉक्स आउ हनी बी कॉलोनी सहित 1600 रुपीस रो सब्सिडी मिलिला। आउ टोटल खर्च आमर बॉक्स सांगे कॉलोनी तापर तार जो स्टैंड पोस्ट तापर ताकू तैयारी करिबा ट्रांसपोर्ट करिबा सबु खर्च मिसेइकिरी अराउंड 4000 रुपीस खर्च पर बॉक्स है। तो माने 25टा बक्स धरतु लक्षे टंका खर्च है। लक्षे टंकारु आपको 40,000 टंका गवर्नमेंट सब्सिडी देला। सो टोटल आपणकर नेट 60,000 टंका आपण हाथरू खर्च है। जनवरी मसरे आम प्रथम हनी प्रोडक्शन आरंभ कलु। तापर आम प्राय 6-7 थर आम हनी प्रोडक्शन कर सारूँ एंड आम approximately 60 kgs 55 kgs to be very precise 55 to 60 kg भितर आम हनी या भितर प्रोडक्शन कर सारूँ। तापरे आमे चाहिलु कि आमे 25टा बक्सर जदि एते फ्रिक्वेंटली भल हनी होची ताहले आमे काहे कि बॉक्स बढ़ेइबानी। सो सेथि पई पुणी थरे आमे एथिपाई सब्सिडी पाई अप्लाई करिछु। सब्सिडी इन द प्रोसेस अच्छी बट आमे अपेक्षा करि पारलुनी बिकॉज सीजन सरी गला परे आ बी कॉलोनी आपनकर डिवीजन हेई परिबनी। सो 1.5 मास तले मार्च 13 तारिख दिन आमे 13टा बॉक्स हनी बी कॉलोनीज आमे निजे डिवाइड कलु। सो 13टा कॉलोनी रु आमे 10टा बॉक्स एठी यूज कलु आउ 3टी कॉलोनी आमे अन्य जन को आमर आउ जने बंधु तांको आमे सेल कर देलु। जने व्यक्ति जदि चाहिबे कि एथिरु किछि रोजगार करिया पई निश्चित भाव में से करि परिबे। कारण ये जो 25टा बक्स पई आमे जहा देखिचु जड़े लोक दिन को 2 घंटा रु 3 घंटा मैक्सिमम ताठू अधिका टाइम या उपरे काम करबा दरकार नहीं। गोटे गोटे दिन हार्वेस्टिंग दिन आपणकर 3-4 जन लोक दरकार जोटा हार्वेस्टिंग हम से टाइम रे अलग परिवार लोक आसिक हेल्प करि परिबे आ हनी हार्वेस्टिंग करि परिबे। सो दिन को जदि सकाळे 3 घंटा जड़े एठी स्पेंड कला हनी 25टा बक्स उपरे गोटे मॉडल जदि बना जाए कि 25टा बक्सर गोटे मॉडल बनिबो ताहले मु भाबुची कि पूरा वर्ष रे सी प्राय 1,10,000 टंका रोजगार करि परिबे। आउ आपणकर प्रथम वर्ष रे आपणकर जहा खर्च होइतिबो से खर्च आपणकर प्रथम वर्ष रे उठी जिवो जदि सब्सिडी गवर्नमेंट तरफ रु हमकु जो प्रकार मोटिवेशन जो प्रकार सपोर्ट मिलुची गवर्नमेंट रु से सपोर्ट जदि जारी रहिला ताहले सेटा करि हबो। एमितिका पाखरे अर्थर अभाव नथिले भी कृषि और आनुषंगिक क्षेत्र प्रति आग्रह सेमानकु टाणी आनिछि एई दिगकु। ये महुरा कलर बहुत लाइट कलर गोल्डन कलर येलो कलर आछि काहे कि ना एटा होछि हमर सूर्यमुखी फूल लगा हितला। सो सनफ्लावर रो जो महू माने आनिचंती से हनी सेत पई ए कलरटा आपनकर लाइट कलर देखा जाउछि। आमर ये महुटा यूजुअली सीजन अनुसार आसूची जमती आमर आंब दिन रे आंब फ्लेवर आसूची सनफ्लावर समय सनफ्लावर फ्लेवर आसूची निम जेतबेले निम फूल होची आमर निम महू बाहरुची। सो आमर अन्य समय रे वाइल्ड फ्लावर्स जेहेतु एटा गोटे जंगल एरिया अच्छी एटी बहुत वाइल्ड फ्लावर्स अच्छी तो वाइल्ड फ्लावर्स रो भी फ्लेवर आसूची आउ एटा को समस्त बहुत एप्रिशिएट करचंती। हॉर्टिकल्चर को जाइकी आमे ट्रेनिंग नेलु तो तांकोटु 25टा बॉक्स आनिक आगे फर्स्ट स्टार्ट कलु। सो इट वाज रियली ए वेरी गुड एक्सपीरियंस। मु तो केबे भी भाबी नथिली जे मोर निज हाथ रे प्योर गोटे महू निजे हार्वेस्ट करबी मु केबे भी भाबी नथि। इट वाज बियॉन्ड माय एक्सपीरियंस। राइट नाउ आमर एबे 1200 रुपीस पर लीटर चली 1200 टंका पर लीटर चली तो आम से धीरे धीरे ग्रेजुअली भी इंक्रीज करार अच्छी नेक्स्ट हार्वेस्ट टाइम रे किंतु
कंट्रेक्ट जदि आप मनी पार्टा को छाड़देवे द प्लेजर वी गेट दिस मोर दैन 1 crore rupees। केवल असीमा मोनालिसा की गीतांजलि नुहंती घर परिवार देखाशुना सह कृषि किंबा आनुषंगिक क्षेत्र में प्रतिदिन किछि किछि समय विनियोग करी निज रोजगार बढ़ाइबा पई एबे बहु महिला विशेषकर गृहिणी मानक मध्यरे आग्रह देखिबाकू मिलुछि, जहाँकि राज्यर प्रगति पई एक शुभ संकेत निश्चय।